आप सभी का सपोर्ट ही हमारे लिए सब कुछ है। कैसे हो जाला प्यार अखिया के लड़ते लड़ते, कैसे हो जाला प्यार अखिया के लड़ते लड़ते, दिल होला बेकरार अखिया के लड़ते लड़ते, कैसे हो जाला प्यार अखिया के लड़ते लड़ते। मिट्टी जाला लोग काहे केहू के मुस्कान पर, आ जाला पल में प्रेमी केहू के खातिर अपन जान पर। मिट जाला लोग काहे केहू के मुस्कान पर, आ जाला पल में प्रेमी केहू के खातिर अपन जान पर। जिंदगी हो जाला है अखिया के लड़ते लड़ते, जिंदगी हो जाला है अखिया के लड़ते लड़ते, कैसे हो जाला प्यार अखिया के लड़ते लड़ते, कैसे हो जाला प्यार अखिया के लड़ते लड़ते। नमस्ते प्रणाम, हम आप लोग के छोट भाई देवा दीवाना। तो का हाल बा? माता रानी से दुआ बा कि आप लोग जहाँ भी होखी मस्त होखी व्यस्त होखी। भाई लोग आप लोग बहुत ज़्यादा सपोर्ट करतनी, हमार सब्सक्राइबर बहुत मतलब अच्छा से बढ़ता ना। आप लोग के सपोर्ट बा तो सब कुछ बा, आप लोग के सपोर्ट नहीं के तो कुछ नहीं के।